भूतक्षतेक्षरतो मनोक्ष्णेवताकृतस्नानं ते नमः भगवते सां सदाशिवाक्षरस्नानं ते जलेयाचनं समर्पयामि घृतस्नानं ते आचमनं जलं समर्पयामि भगवते सां सदाशिवाकृतस्नानं ते जलेयाचनं हरि ओं नमः शिवाय भगवते सां सदाशिवाय नमो नमः घृतवालस्नानं ते सौभाग्ये पयास्नानं ते नमः घृतस्नानं ते जलेयाचनं हरि ओम नमः शिवाय भगवते सां सदाशिवाय नमः रुद्ररूपादि नमः कृतस्नानं ते भगवते सां सदाशिवा मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुणध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोर्गतस्नानं ते जलेयाचनं समर्पयामि हरि ओम नमः शिवाय। काशीवास ने नमः मधु ले लेंगे से था मधु आप चढ़ाओ। हाँ हरि ओम मधुबाला सौभागे रजोपुरको मधुस्नानं ते समर्पयामि मधुस्नानं ते पूजनं भगवते रण्यगर्भे पुंडरीकाक्ष मधुस्नानं ते नमः भगवते सां सदाशिवाय रण्ये मधुरा मधुरं ते जथे पुंडरीकाक्षे मधुरादि भूतादि भगवते हिरण्ये सौभाग्ये रजोपुरखं जगभूतक्षते रण्यगर्भे जलेयाचनं मधुरं पुंडरीकाक्षे मधुस्नानं ते सौभाग्ये नमः हरि ओम नमः शिवाय चंदनादिपुरखं यगे मधुस्नानं ते नमः हरि ओम नमः शिवाय भगवते श्याम सदा शिवाय नमः हरि ओम नमः